भगवान प्रथमे ही थिले मीनो अवतार हे थिले मीनो बेले माछ अवतार माछ केनता बिसर अच्छा हां बिसर है हे बिसर लोटकी से केनके पूरा तापरे भगवान काना अवतार हे थिले जान द्वितीय नंबर केछ अवतार हे थिले भगवान सेटा भी बिसर आर भगवान का अवतार हे थिले बरहा अवतार हे थिले तो आर घट बिसर गो ये चालजीमा भगवान तो आसले न ए माहते आसले दे भगवान के मुड़ियाटे मारमा मुड़िया मारबो भगवानर मुड़े मुड़ा नहीं मारबो गुड़े गुड़े मारबो कुत्ता काना काना बा कोई तो ना कोई मोर भाई आरोही बोलो आरोही बालिकार दुख जे सुख प्राप्त हो बोलम देखबार हरि हरि बोलो सही प्रभु औषध भी तांको सैकड़ो वर्ष औषध बोलम देबार हटा भी हरि बोलो बोलो सही लक्ष्मी नारायण तांका घरे अन्न वस्त्र रे परिपूर्ण करंते बोलो हरि बोलो मामू गो ओ पिला तो आसी बाबू मथे राखुथिले हो पछरामी कांति ए मा पत्रे दे कुत्ता पत्रे दे कला कानुबा पधन नीलमणि कुंज बिहारी धीर हृदयानिधि इ तुमे कांति लागि डाकलो गमोर इ छन मन टनटना कुटलुमुड़ा ब्यान समर खुटलुमुड़ा गार कलार समा रखी के देवी भरमुदा प्रदान करछन बोलो तांकर अंगुरु 64 व्याधि रोग पाप खंडन हो बोलन देखबार हरि हरि बोलो बोलो सही गणेश्वर गजानन मां सरस्वती विद्या भंडारे परिपूर्ण करंतु बोलन देखबार हरि बोलो हां हां मुई तुमको डाकी तिनी गो मा कांति लागि डाक ए मा नीचे नीचे डाकी दिले गो काजे मते डाकलो कान्हू हो ई जल्दी करी कहो भैंसी धारी घरे मोर किए नहीं न आजी अथे मुई घर के छाड़ी गई काजे मते डाकलो कानू काजे मते डाकलो कानू जल्दी करी कहो भैंसी धारी घरे मोर किए नहीं न की कार्य सुमरिल मते आज आगो श्री कृष्ण बोलंती जानो नहीं कि रंगा अवतार दही पाई कि लोग पालुनी तुले मुही आगो करी नहीं रसा जय बच्चा टूटी काम सजनी गो हेले गप्पी मैंने हेले नहीं गो
ଦୁତି ଗୋ ଓ କାଁ ହେଲା ଯେ ଡାକଲ ବୋଲୁଛ ହଏ ହଏ ତମର ସାଣ୍ଡା ଟିକେ ଧର ତ ସଖା ହଏ ହଏ हमर लक्ष्मी माँ पूजा कमिटीर आमर से माँ माने कलार सम्मान रखी के भारमुदा प्रदान कर बोल से ही लक्ष्मी नारायण तांक घर सदा सदा विराजमान करंत बोलम दिगवार हरि हरि बोल बोल अन्न वस्त्र रे परिपूर्ण करंत बोलम दिगवार हरि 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 बोल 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 एही ग्रामर मंगल हो बोलम दिगवार हरि बोलो आग दूतिया राती राधा प्रेम रोही लागो आग दूतिया राती राधा प्रेम रोही लागो राधा प्रेम लागो आगो दूती आजाती काली जमुनार कूले राधा को देखिला बेले अंगे मदन करागो अंगे मदन करागो अंगे झुरिला आगो दूती आज राती राधा प्रेम ही लागो आगो दूती आज राती राधा प्रेम बिना मुही न रहे गदूती सही राधा प्रेम बिना मुही न रहे गदूती सही अंगे मदन कला गई अंगे मदन कला गई अंगे झुरिला आगो दूती आज राती राधा प्रेम लागो आगो दूती आज
ଯେତେବେଳେ ମୋର ମାଇକି ଦେଖିଲି ଗଥନ ମତେ ଅରଣ ପାଣି କିଛି ନେଇ ସମାବା আমার সে বসন্ত প্রধান আজ্ঞা ହଁ এতে টঙ্কা দেইছ মহা বেঞ্জার শুকলা রকি থাও দেখবার হরি হরি বল আর একবার হরি হরি বল ମୋ ରାଧା ମାଇକି ଦେଖିଲା ବେଲି ଗଥନ ମତେ କେନ୍ତା କେନ୍ତା ଲାଗୁଛେ ମୋର ମାଇକି ଆନ୍ଦେ ବଜ ଆଗ ଏଥକୁ ଉପାୟ କରବ ହନ ମନେ ସୁମରି ବିଧାତା ବଚନ ইমা মন্দে মন্দে হচি কহন্তি দুতি আগ মন্দে মন্দে হচি কহন্তি দুতি আর কাহ কাহা পাছে বলুচি মতি তা পাছ কুদিবি মুহি ইমা কহিবি বচন মই পিতা মন করা কানু বাপ ধন গো আনি তোমাকু দেবি ভেটাই গো মোহন ଶ୍ରେୟାଂଶୀ ପ୍ରଧାନ ଏବଂ ରାଧାକୃଷ୍ଣ କମିଟିର ଆଜ୍ଞା ମାନେ କେତେ ଗୋଟି ଭରମତା ପ୍ରଦାନ କରିଛନ୍ ବୋଲ ସେ ଶିଶୁଙ୍କର ଅଙ୍ଗରୁ 64 ବ୍ୟାଧିର ପାପ ଖଣ୍ଡନ ହଉ ବଳମ ଦେଖବାର ସମସ୍ତଙ୍କର ଘରେ ଅନ୍ନ ବସ୍ତ୍ରରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ ହଉ ବଳମ ଦେଖବାର ଆଉ ରାଧାକୃଷ୍ଣ ପାର୍ଟି ତାଙ୍କର କମିଟି ଏନ୍ତା ବଞ୍ଚି କରି ରହୁ ତାଙ୍କର କଳାର ଉନ୍ନତି ହଉ ବଳମ ଦେଖବାର হরি বল দ্যুতি গো আগ শ্রীকৃষ্ণ বলନ୍ତି 16,000 ମଧ୍ୟରେ ରାଧିକା ବড়େ ସୁନ୍ଦର ବିଶେଷ ଅଟେ ସେ ରାଜ ଦୁହିତ ତାପସକୁ ତୁତି ଚଳ ତୁରି ତମୁ ଅଟେ ରାଜତନୟ ଏତେ ବୋଲି ହରି ତୁତି କର ଧରି ସଜନି ମୋର ଦ୍ୱିକା ଗো ହେଲେ ଯାଇ ତୁ ଭେଦାଇ ଦିଅ ଗো বলুছন দেখছন কথা বুঝি দিও বুঝি দিও বলে হালাকে গুটে রখি দিও আর এড়া সব বুঝামি হয় বুঝে দিও দেখ সে রাধাকে মুই বলুছে মকর মাংকড়া কহছু মকর বলছি আচ্ছা আচ্ছা সে রাধাকে মুই সমকটা বলছি শ্যাম কোটা বলছু কে সে রাধাকে মুই গজামুন বলছে গজা মুংগুলি গজা নাকচনা কহছো সবু জানছু সাঙ্গ মকরকে কেনতা কথাবার্তা কহেছি এ মা সাঙ্গ মগরকে হেন্তা কথা নেই কহব যে নিজের বউ আমাকে কহব কে দেখ তো পিলাই মধ্যা রাতি মতে ডাকলা আর কা বলছে আনসু সে রাধাকে আনি যোগ দুতি নে হলে মরি জিমি বলছে ই কথা যদি মতে আঘন্ন কইতি তবে মুই দুই হাত ফসরি দিতি আজির বলো হ্যাঁ মুই রাধার পাশকে বলে নেই যা নমস্কার এ মা রাধার পাস বলে কেনতা লাগছে কুতু কুতু লাগছে হয়ে গো তোর তো মা আছে বুয়া আছে কোকা আছে কাকি আছে অজা আছে দাদা আছে বহু আছে তোর খানদান ভরিছন ই লোককে কহে তু কে না কানি ছুটি করে जुगाड़ कर तू अरे कम से कम तोर कपड़ा तो नहीं धुइले भी तो पैन गुटे बाल्टी आन देता घर के नहीं रे बेड़ी बेले कहीं से आमो घर धान दोना काटी करे गोदे चुना बोल खोला बोले लिप पालो निनो घराती खोला ले छे करे ला बोले सरवा लागे टेके आने उना तेरे भल ना बोलू अरे मुही पर पोरा भांजी बोके बाग धरा मझा राती डाकलार बोके बुझी जे जनता करी राधा के आनी देले दुत्ती मुई मरी जीवी लोग सांगो मकरो कने कहबा देखा कोन हमर गाम के कहम कर बड़ी दिल लागे जो आनी दबो बोलू चल से बाबू इटा हमर कृष्ण ने से ये बोलता तुम्हार कुछ ना नहीं से हमर से बछाइया कहि छन